मस्तूरी ब्लॉक के ग्राम दलदली म हैजा फैल चुके हे। गांव म 25 ले जादा लोगन मन ला उल्टी दस्त होवत हे, जेमा लगभग 15 लोगन मन ला स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गए हे। का कारण हे अचानक हैजा फैले के, आवा देखथन। स्वास्थ्य केंद्र मस्तूरी पहुंचे मरीज के परिजन बताइन कि पीए के पानी दूषित होए के कारण लोगन मन ला उल्टी दस्त चालू हो गए हे। गांव के लोगन मन हैजा के चपेट म आ गइन हे। बरसात चालू होए ले पानी ह दूषित हो जाथे, जेकर सफाई बर चिकित्सा विभाग ले ब्लीचिंग पाउडर देहे जाथे, जेला पानी म डार के पानी ला साफ करे जाथे। गांव म हैजा होए ले पहिली मितानिन अउ कोनो स्वास्थ्य कर्मचारी कति ले कोनो ब्लीचिंग पाउडर जइसे सुविधा नइ देहे गए हे। जब न्यूज़ 36 के टीम ह एक घटना के बारे म बीएमओ ले फोन म बात करिस, त ओ ह बताइस कि लोगन मन ला हैजा होए हे अउ स्वास्थ्य विभाग कति ले ग्राम दलदली म स्वास्थ्य शिविर लगाए गए हे। फेर ग्राम दलदली म पहुंचे ले पता चलिस कि उहां कोनो भी प्रकार के शिविर नइ लगे हे। डायरिया दस्त, हाँ, उल्टी दस्त। डायरिया दस्त, उल्टी दस्त का शिकायत हो रहा है 2-3 रोज से। कौन से गांव पे? दलदली पे। और शासन इसके ऊपर ध्यान नहीं दे रहा है। हम लोग यहाँ खुद लेके आए हैं मस्तूरी। मरीज कितने लोग हैं यहाँ पे? मरीज यहाँ 8-10 लोग हैं। और शासन से अनुरोध है कि गांव दलदली में कैंप लगाया जाए। ठीक। अभी डायरिया कितने दिन हो गया, मतलब? 2-3 रोज। इसमें बढ़ती क्रम है कि घटती? हाँ, बढ़ती क्रम है। कौन से गाँव के? दलदली। जब से दस्त अभी होत है, तो एकर बारे में अच्छा इलाज करा चलत नहीं चलत है? हाँ, अभी ये शासकीय अस्पताल मस्तूरी में तो सब गए हैं भैया, चलत है इलाज अभी। हाँ, 3 दिन हो गया है। हाँ, तो एकर अभी कुछ रुझान मिले कि नहीं मिले? ठीक से। अभी रुझान तो चलते थे भैया, अभी कुछ हमको सिक्योरिटी नहीं है। हाँ। हाँ, हॉस्पिटल में बैठे हैं। सर, एकर बारे में बीएमओ साहब लोग बोले थे कि का बोले थे? अभी डॉक्टर मन बोले हैं तो फिर लगा के होही, 1-2 दिन में टाइम लगथे, ऐसे करके बोला था। अभी मरीज कतेक झन, मतलब, अभी आए हैं वहाँ से? अभी हमारे यहाँ से 10-11 जने, आज तीन जने आए बोल के आए हैं सवेरे। हाँ, सुबह से अभी तक में तीन जने अभी आ गए हैं। हाँ। एकर बारे में मितानिन ले बोले रहे, दवाई पानी के बारे में तो का बोले? हाँ, बोले रहे, कल के हम टाइम आ रहे तब। हाँ। तो ठीक है, मैं गाँव के अंदर वहाँ जी बोले रहे या दवाई पानी लेके। हाँ, इसको बोले हैं। ये काकर जरिए से होथे, मतलब, ये दस्त जरिए, मतलब, वहाँ? अब ये दस्त नहीं बता सकते सर, काकर हो जगह। अच्छा, ठीक है। लोगन के कहना हे, 7 दिन पहिली ले गांव के 25% लोगन मन हैजा ले ग्रसित हे। एखर बावजूद कोनो भी प्रकार के स्वास्थ्य शिविर नइ लगाए गए हे अउ सबो नल के पानी म कीड़ा निकलत हे। एमा शासन प्रशासन ह ध्यान नइ देवत हे। कैंप लगे फिर नहीं लगे हैं? यहाँ कोई कैंप नहीं लगा है सर। यहाँ पे डॉक्टर को जा कर के बोले हैं, गांव का कम से कम 25% आदमी वहाँ एडमिट है। और यहाँ मतलब ये जितना नल है, पानी है, पूरा प्रदूषित है, कीड़ा निकल रहा है सर। यहाँ पे शासन प्रशासन कोई ध्यान नहीं दे रहा है। इसके बारे में ग्राम सभा को प्रस्ताव दिए फिर नहीं दिए इसमें? अभी ये 2-3 दिन हुआ है सर, मतलब वैसे सबको जानकारी हो चुका है, लेकिन अभी तक का किसी का अता पता नहीं, कोई अभी तक का नहीं आए हैं यहाँ पे। क्या मितानिनों के द्वारा यहाँ पर दवाई गोली दिया गया था कि नहीं? हाँ, मितानिन के द्वारा दवाई गोली दिए जा रहे हैं और आ करके देख रहे हैं कि क्या है, कैसा है, अपने आधार से वो यहाँ पर घूम करके जा रहा है। ये उल्टी दस्त कब से चालू है? ये कम से कम एक हफ्ता हो गया सर। आज भी कैंप नहीं लगाया है? कुछ नहीं सर, आज भी कैंप वगैरह कुछ नहीं लगाया है। नहीं, ये 3-4 दिनों से बोलना तो सरासर गलत है आपका, क्योंकि कल शाम को हमको खबर मिली मितानिन के माध्यम से। उसके बाद मैं यहाँ के जो वर्कर हैं मनोज, उनको तुरंत फ़ोन किया। मैंने बोला कि ऐसा सा बात है, वहाँ पे दलदली ग्राम में कुछ शादी वादी का माहौल था, जहाँ सब लोग एक साथ खाना खाए हैं, वहाँ कुछ लोगों को दस्त उल्टी हो रहा है, आप जाके देखो करके। तो मनोज यहाँ पहुँच के मेरे को फ़ोन किए कि सर, यहाँ पे छः-सात केस हैं और एक ही घर में शादी हुआ था, वहाँ ये लोग खाना खाए थे, जिसकी वजह से इन लोगों की तबीयत बिगड़ी करके। मनोज और मितानिन के द्वारा कल शाम को ही सभी को यहाँ पे दवाई बांटा गया था, ठीक है। तो आज फिर हम लोग सर्वे के लिए आए हुए हैं गांव में। गांव में केस तो मिले हैं, पाँच-छः केस मिले हैं, जिसमें एक बच्चे को डिहाइड्रेशन ज़्यादा है, तो 108 को कॉल करके हम उनको मस्तूरी शिफ्ट कर रहे हैं और बाकी लोगों की स्थिति सामान्य है। सबको पानी उबाल के पीने के लिए कहा गया है, ठीक है। एहतियात के तौर पर खराब खाना नहीं खाने को कहा गया है, अपने आप को साफ़ सुथरा रखने को कहा गया है और दवाई, ओआरएस टैबलेट सब पर्याप्त मात्रा में है, सबको दे दिया गया है। क्या जब यहाँ मस्तूरी ले सूर्य प्रकाश के रिपोर्ट।